नान नान चूजा देखे में कतेक बढ़िया दिखत हे, है ना संगवारी हो। येला मोर बहिनी ह भेजे हे संगवारी हो, जिहाँ रहिथे ओमन ह किराया म, त उहाँ ओ घर वाले मन के हरय, त कथे कि बहुत ही सुंदर इहाँ खेलत रहिथे, अच्छा लगथे देखथन त चूजा ह, अइसे कहिके। त मैं केहेंव वीडियो बना के भेजबे, मैं डालहूँ अइसे कहिके, त मोला वीडियो बना के भेजे हे। आप मन ला कइसे लगिस बताहू जरूर। अउ सब्बो के सब्बो एके रंग हे ना, त देख के अउ भी अच्छा लगत हे एकदम। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है इतवार अउ तारीख है 3 अक्टूबर। त मैं अपन ब्लॉग जो है अभी से शुरू करत हूँ। सुबह से काम बुता में ही जानत हव आप मन ह लग जात हूँ। अउ इतवार के तो कुछ स्पेशल ही काम रहिथे, जैसे कि कपड़ा धोना है, जूता धोना है, फ्रिज साफ करना है, ये सब चीज़। त किचन विचन, तब आधा कपड़ा ला तो रात को ही धो ले रहे हूँ संगवारी हो, आधा ला अभी धो हूँ, कपड़ा उपड़ा सुखा ले हूँ। संगे म मैं हा, बहुत सारा काम हो गए, पोछा बचे हे मोर, खाना बनाना बचे हे, नाश्ता बना हूँ, काव्या के पापा लइका मन सब नाश्ता खाथे बाहर में। त चलो फिर मैं हा अब पीहूँ चाय, 9:30 के आसपास होथे। त मैं केहेंव कि ब्लॉग के भी शुरुआत कर ही देत हूँ अइसे कहिके। त बस संगवारी हो, मैं नहा भी ले हूँ, काबर कि जब कपड़ा धोबे ना त भीग जाबे ना, त मैं साथे में नहा भी लेत हूँ। त चलो फिर आज बने रहो आप मन ब्लॉग में, संडे स्पेशल ब्लॉग है ना। त चलो फिर मैं लगत हूँ अपन काम बुता में, और जो भी हो पाही, वैसे तो मैं हा पूरा पूरा काम हो गए, थोड़ा बहुत ही बचे हे, तब पोछा करना है, खाना बनाना है बस। त चलो फिर संगवारी हो, मैं अब हो जात हूँ तैयार, काबर कि मोला करना है वीडियो एडिटिंग। तेकर सेती मैं केहेंव कि चलो नहा के आहूँ, तब मैं फिर नाश्ता वास्ता बनात रहूँ भाई नहाए के आए के बाद, तब वीडियो शुरुआत कर देत हूँ कहिके। त चलो फिर मिलत हूँ आप मन से। त ये देखो, ये मन करत हे सुबह के नाश्ता, पोहा खात हे, कढ़ी खात हे, अउ पोहा सन कुछ ना कुछ चना हो गे या फिर कढ़ी हो गे, छोले हो गे, अच्छा लगथे, है ना। त ये सब चीज़ खाथे। मोला तो वैसे मीठा पोहा पसंद है संगवारी हो, मैं मीठा पोहा सेव डाल के खात हूँ, मोला अच्छा लगथे, काबर कि मैं पोहा ज़्यादा खाऊँ ही नहीं। जब खात हूँ ना, त मैं मीठा वाले पोहा खात हूँ, बहुत कम ही पोहा खात हूँ। पता नहीं पोहा खाए से ना मोला अच्छा नहीं लगे। अउ चलो फिर मिलत हूँ आप मन से मैं हा। त संगवारी हो, अभी समय हे दोपहर के 12 बजे के आसपास। अउ मैं करा साड़ी पहन डरे हूँ, थोड़ा सा, मतलब थोड़ा से तैयार, का कहत हूँ मैं, तैयार होत हूँ। मैं हा तैयार होए बर कुछ ज़्यादा यूज़ नहीं करों संगवारी हो। मैं हा सिर्फ लिप बाम लगात हूँ अउ लिपस्टिक लगा लेत हूँ कभी कभी। अउ मैं लगात हूँ सैंडल के पॉन्ड्स, अउ पॉन्ड्स, सैंडल वाले जो पीला वाले आथे ना वो, अउ फेयर एंड लवली लगात हूँ संगवारी हो, आयुर्वेदिक पीला वाले बस। बहुत झन मन पूछथे कि दीदी ते का लगात हस, मैं केहेंव कि चलो आज बता ही देत हूँ। मैं आहूँ एकरा तरिया के पार म, देख सकथव आप मन ह, पीछे लइका मन ही। त चलो फिर आज के ब्लॉग म आप मन ह बने रहू। चलो चलथन अब घर, चलो। अउ ये मैं हा रेसिपी बनाए रहे हूँ संगवारी हो, चाउर पिसान के पराठा, मसाला पराठा। कोन कोन देखे हो, कोन कोन नहीं देखे हो, जाके चेक करो भाई यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता म, काबर कि बहुत ही बढ़िया रेसिपी बने रहिस हवे अउ बहुत स्वादिष्ट लगे रहिस हे। जरूर से चेक करो ना जाके, जेमन नहीं देखे हो, जेमन देख रहे हो तब फिर बातें अलग है ना। त जल्दी जाओ, चेक करो, देखो संगवारी हो, अउ घर म आसानी से बनाओ कम सामान में। वैसे मोर कंटेंट यही संगवारी हो, कम से कम सामान में आप मन ला मैं रेसिपी देहूँ, बहुत बढ़िया लगथे टमाटर चटनी सन कढ़ी के संग में। त अब मैं आप मन से सीधा मिलत हूँ 4 बजे के आसपास हे अभी। अउ एकरा का करत मोर लइका मन ह देख के आप मन ला भी लगत होही, अतेका कन सिक्का कहाँ लागे। त मोर करा गुल्लक रिहिस संगवारी हो, दू ठन गुल्लक रिहिस हे, त एक ठन गुल्लक ह ना फूट गे, त ओमे के ए सिक्का हरे, त ओला फिर दूसरा गुल्लक में ट्रांसफर करत लइका मन ह। देखव आप मन ह, लइका मन ला ना बहुत पसंद आथे पैसा डालना गुल्लक में, सिक्का सिक्का। अउ काव्या के पापा जब भी बच के आथे या कुछ भी चीज़ खरीदथन ना हमन ह, त सिक्का आथे ना, तो सिक्का ला डाल ही देथन, यूज़ नहीं करन, ऐसे रहिथे। तब फिर सकला जाथे अउ दिवाली के दिवाली में निकालथों या 2 साल में निकालथों संगवारी हो, कुछ भी लेथों मैं चिन्हा, ऐसे टाइप के रहिथे। एक अच्छा भी लगथे, खुशी भी मिलथे। अउ काव्या कथे कि ये मोर हरे, एक ठन ला कथे बाबू मोर हरे कहिके, त टूट गे अब, त मैं कथों कि दोनों कोई के हरे अब एहा कहिके। त संगवारी हो, अभी बजत हे सांझ कन के 5 के आसपास, अउ हमन जाथन बाजार, काबर के आज आय इतवार, त इतवारी बाजार। त चलो फिर आपो मन ह हो सकी त वीडियो दिखाहूँ, नहीं त नहीं दिखाहूँ। त चलो फिर देखो मोर लइका मन ला। त देखो संगवारी हो, काकी घर कत्तेक रखिया फरे हे तेला, एकदम सुंदर दिखत, बड़े बड़े रखिया फरे हे। अउ दू ठन फरे हे, नान नान लोई भी धरे हे, शायद ओमन भी बाढ़ सकथे आगे। तेला ढाक के रख दे हे, बेंदरा मन आथे न, त बेंदरा मन ह एकर काम करके जाथे, तेखर सेती। त देखे बर भी लगथे। त देखो आप मन ह, बढ़िया दिखत हे ना रखिया एकदम। अउ संगे संग म जाम घलो फरे हे, देख सकथव आप मन ह, पहिली फर हरे जाम के। अउ ये देखो कत्तेक फैलाए हे हमर रखिया के नार ला छत में, त चलो संगवारी हो, अब चलथन बाजार, अब आप मन ला कुछ खास भी दिखाना हे। त ये रास्ता के व्यू हरे, अउ एकरा लगे भीड़, त हमन कथन कि चलो हमू मन देखथन। वैसे मैं काव्या ला लेगे बर आथव ना, त मैं कथव कि एकरा जांव वैसे कहिके, पर अकेले रहिथव त अच्छा भी नहीं लगय। पर आज मोना हे साथ में ना, ननंद ह, त मैं केहेंव कि चलो जाबो ऐसे कहिके। त एकर आए मूर्तिकार संगवारी हो, त ओ मन ह ना बनाथे मूर्ति, जैसे घर में एल्यूमिनियम होगे, अउ कॉपर, तांबा होगे, पीतल होगे, लोहा होगे, जेकर भी आप मन ला बनवाना हे, जैसे कि, त ओकरे मन ह बनाथन, ऐसे कि कहत रहय। त साइज के हिसाब से पैसा हे, जतना भी साइज हे, छोटे साइज के 100 रुपया, 200 रुपया, 250 रुपया, ऐसे कुछ कुछ बतात रहिस, मैं पूछेंव त ओकर हिसाब से ही ओमन ह बना के दिही। बाकी सामान खुद के रही, बनौनी ओकर चार्ज हे, 100 रुपया से स्टार्ट हे। छोटे छोटे जो सबसे ऊपर में हे ना, वो 100 वाले हरे शायद, अउ ये ह बीच वाले ह 200, नीचे वाले 250 से 300 के आसपास। त आज बाजार के दिन हरे संगवारी हो, अउ ये पूरा रखाए ना, मैं केहेंव कि मतलब बेचे बर रखे होही कहिके, पर ओमन कथे कि नहीं दीदी, ये साँचा आय, अउ हमन ह ना ये साँचा ला सैंपल बर दिखाए बर रखे हन, अगर बनवाना हे त सेम अइसने ही बन के तैयार होही। त जो बनाए हे ना, ओला मैं आप मन ला दिखात हूँ, बहुत सुंदर बनाए हे सच में। साँचा में ढालना ही तो हे, पर हाँ, ओकर लिए भी तो भाई कला चाहिए है ना, सीखे तभे बनाथे। त ए देखो संगवारी हो, कोई हमर गाँव के मन ऑर्डर दे हे, त ए कड़ाही ला, अउ ये देखो आप मन ह, शंकर पार्वती जी, गणेश अउ विष्णु भगवान, एकर मूर्ति ला बनाए हे, जो कि बहुत सुंदर। त ए जो बबा रहिस ना, वो मोला बतात रहिस हवे, ऐसे ऐसे हरे कहिके। त बाजार होगे संगवारी हो, बाजार के ज़्यादा व्यू मैं वीडियो नहीं कर पाएंव, नहीं ले पाएंव, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ भाड़ रहिथे ना। वो आजकल सब जाने लग गे हे कि मैं ह यूट्यूब में हूँ, त पता नहीं वो मोला जानबूझ के देखथे, ऐसे लगथे, थोड़ा अजीब लगथे। त मैं केहेंव कि चलो फिर बाजार नहीं करन, ये लौटती समय हरे, त चलो फिर घर जाथन, फिर मिलथंव। त संगवारी हो, अभी सांझ खन के 6 के आसपास होत हे, हमन आ गे हन बाजार से घर, अउ यहाँ मोर कपड़ा मन पूरा टंगा हे बहुत सारा। त चलो फिर मैं ह कपड़ा निकाल लेथंव, ओकर बाद आप मन से मिलथंव, है ना। सांझ खन के संगवारी हो, थोड़ा से अच्छा से नहीं आए हे वीडियो ह, काबर कि अब शाम हो गे हे ना, रात होए के समय आ गे हे। त देखो, मैं कपड़ा मन ला निकाल लेथंव, काव्या करे हे वीडियो ला, जिसे भी हिला विला के। अब व्लॉग में मैं आप मन ला का दिखाऊँ, ये सब चीज़ मोर व्लॉग में डेली रूटीन में होथे, त ये सब चीज़ आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। अब अलग से तो कुछ स्पेशल लेके नहीं आ सकों ना, काबर कि घर में ही रहे रहे, सिर्फ यही सब व्लॉग ही मिल पाही आप मन ला। त एकरा देख सकथव, मैं ह कपड़ा वपड़ा ला बढ़िया से निकाल दूँ, फिर नीचे जाहूँ अउ बाजार से आना त कपड़ा वपड़ा ला निकाल के बढ़िया से धो दूँ अभी, अउ लइका मन के कपड़ा ला पूरा धुला दूँ। अउ एमन ह गुपचुप भी खाए हे, त पूरा कपड़ा वपड़ा म करे भी हे। त मैं केहेंव सबसे पहले मैं ह हाथ धोहूँ, त कपड़ा निकाल लेथंव, ओकर बाद फिर बाकी के काम ला करबो, अइसे कहिके। त एकरा एमन खात हे सीताफल। आज मैं बाजार में ले हूँ सीताफल संगवारी हो, पहली सीताफल आज हमन खाएन, अउ बढ़िया रहिस हवे एकदम। त लइका के जिद म ले हूँ, नहीं त फिर नहीं लेतों, काबर के काव्या के पापा बहुत चिल्लाथे, सर्दी खांसी धर लिही ओती लेथस कहिके। पर मौसमी फल हरे ना, खाना चाहिए। त आज गाड़ा कन हो गे हे कपड़ा ह, गाड़ा कन धोवा गे हे, देख सकथव आप मन ह। त चलो फिर मैं उतार लेथंव एला, फिर मिलथंव आप मन से। त ए देखो संगवारी हो, साग भाजी अउ कुमड़ा उमड़ा भी रखा हे। त ए देखो मैं का का लेके आहूँ तेला रेसिपी बर, कुछ कुछ फलाहारी बनाहूँ कहिके। एक दिन में, दो दिन में फिर बाजार होने वाला हवे, त आलू ज़्यादा लाहूँ, टमाटर मिर्ची ज़्यादा लाहूँ मैं ह। अउ बस ये सब चीज़ लेके आहूँ। देख सकथव आप मन, नींबू लाहूँ मिर्चा फ्राई करे बर, अउ पहली से वो कुछ कुछ सब्जी रखा हे फ्रिज म। त चलो फिर अब मैं ह रख देथंव फ्रिज म साग भाजी ला। त आप मन पूछथव ना, "दीदी ते फ्रिज में कैसे रखथस, हमन ला अंदर से दिखाबे।" त काफ़ी पुराना फ्रिज हे संगवारी हो, जेकर बहुत से पार्ट्स टूट फूट गे हे। त देख सकथव आप मन, आज काव्या के पापा एला पूरा साफ करिस हवे। त एकरा नीचे में टमाटर हे, अउ वैसे तो मैं झिल्ली में भर भर के रखथंव, फिर झिल्ली में ना रखबे, नहीं रखे हूँ आज, ऐसे रखे हूँ। त बस सब्जी वब्जी ला मैं ह रख दे हूँ संगवारी हो बढ़िया से। अउ एकरा लइका मन के मस्ती चालू हे, हाथ मुँह धुला दे हूँ, कपड़ा उपड़ा चेंज करा दे हूँ एमन ला। त संगवारी हो, मैं ह साग भाजी ला रख डरे हूँ फ्रिज म। अब चलो मैं ह खाना पीना के तैयारी करत हूँ। त ओती मैं ह चाय चढ़ा दे हूँ इंडक्शन म, एती मैं ह भाटा के भरता बनाहूँ संगवारी हो, त काट ले हूँ। त चलो फिर मैं ह बना लेत हूँ खाना पीना, ओकर बाद आप मन से मिलत हूँ, ठीक है ना। वैसे भी थोड़ा थोड़ा करके वीडियो बहुत लंबा हो जाथे, अउ बाजार वाजार जाबे त थोड़ा थकान भी लग जाथे, तेकर सेती मैं अभी चाय पीत हूँ आराम से, ओकर बाद मिलत हूँ आप मन से, ठीक है। त संगवारी हो, मैं ह बना डरे हूँ खाना पीना रात के, अउ ओकर बाद मैं सीधा आप मन से मिलत हूँ। तब मैं केहेंव कि ये रेसिपी ला तो हमेशा दिखात हूँ, है ना, त नहीं दिखाऊँ ऐसे कहिके, अउ वैसे भी ना चार्ज भी नहीं रहिस मोबाइल में, 20% कुछ रहिस हे। त मैं कहे हों कि लाइट वाइट भी बंद हो जाथे, त चार्जिंग में लगा देथों, त चार्जिंग में लगा दे रहों संगवारी हो। त जैसे कि आप मन ला पता, भाटा के भरता, रोटी, ये सब चीज़ ही बनाहूँ मैं हा रात को, अउ भात। त फिर अभी रात के समय संगवारी हो, त बस कपड़ा लत्ता मोला मोड़ना हे। अउ आज संडे रहिस, जैसे कि आप मन ला बताए हों, पूरा उतार के लेके आए हों, धोए हों, वो सब चीज़ ला। त यही सब चीज़ काम होथे संगवारी हो। अउ दिन भर ये सब चीज़ करत करत हरारत भी लग जाथे ना, त कुछ करे के मन भी नहीं करे। अउ वीडियो तो खास करके जब आखिरी आ जाथे ना, एंड करे के बारी आथे ना वीडियो ला, तब वो करे के मन नहीं करे, ऐसे हो जाथे। त आज रहिस संडे संगवारी हो, इतवार। अउ चलो फिर ये ब्लॉग ला करथों मैं हा यही करा खत्म। मिलथों आप मन से जल्दी एक नया ब्लॉग के संग। जैसे भी रहिस ब्लॉग संगवारी हो, मया दुलार दुहू, अउ जतका भी हो सकथे कोशिश करथों बनाए के, शेयर करे के, काबर कि आप मन के रिक्वेस्ट रहिथे कि दीदी डेली ब्लॉग डाल, डेली ब्लॉग डाल, ऐसे कहिके हमन ला अच्छा लगथे, ऐसे कहिके। त महू ला खुशी होथे कि कोई तो हे, जेमन हा मोर ब्लॉग देखना चाहथे, पसंद करथे, कमेंट करथे कि दीदी ब्लॉग डाल कहिके, त बहुत ज़्यादा खुशी मिलथे संगवारी हो। अइसने मया दुलार बना के रखो। अब फिर सोमवार से दूसरा ब्लॉग मैं चालू करहूँ। त चलो मोला देव विदा संगवारी हो, मिलथों जल्दी एक नवा ब्लॉग के संग। तब तक बर नमस्कार, शुभ रात्रि।